से उनके नियानवे वही अल्लाह से जिनके बच्चा जना पुत्र भी नियानवे भी हनुमा करेंद्र दुआ हुआ अल्लाह चल खिलौना ने औलाद के साले करे अपने मां ने फरमा बता दिया खास करी साबो होनो भी नहीं खोजी जो खुशी हो जाए या गमी मोमिन अल्लाह के कुरान को फरीदत है सलाम आए हाफिज रफीक साहब के ये जो बड़े पुत्र की जुम्मा की खुशी में कुरान पढ़ाएगा खेल अल्लाह से मोहम्मद अरसद के साले करे और जो उम्र के दराज करे जब भी हम आगे मतलब से करीबी की नजर करे ऐसे सही को ठवारन के माध्यम तो क्या अल्लाह सही ऐसे सही को ठवारन के ईमान और अमल में बचन में धर्म में बरकत नाज़िल फरमाए अवाम ये सारी बता अल्लाह जल्ल वाला शान हो जो मेहरबानी वला एहसान वला तौबा थोड़ा सारी नेमतों समूरन एहसान में समूरन मेहरबानी में समूरन नेमत में औलाद भी अल्लाह की तरफा बड़ी बड़ी नेमत अल्लाह की नेमत जो कदर करो चयो मोमिन जे मथो हक़ रब जी मर्जी वणे सके के पुट दे वणे सके के न्याणो दे याकूब अलैहिस्सलाम के ॾींहं ते आयो तो पुट ही पुट नहीं हर लूत अलैहिस्सलाम के ॾींहं ते आयो तो वो धीअरू नहीं तॾहिं अञा रब सही मुंहिंजी बेपरवाहीअ ते आयो तो इमरान जे न्याणी हज़रत बीबी मरियम खे बिना मुस जे पुट दर नहीं पर अल्लाह जल्ल वाला शानो बीबी मरियम जे बच्चे का ॼमण सां कजे तौहीद जो वाइल भी कराए सब कुछ अल्लाह जो था आई औलाद ॾींहं वारो इहो अवल असांजो अक़ीदो ईमान हुअणु खपे मजबूत ॼमी बीह रहो औलाद ॾियण वारो न नबी आहे न वली आहे न गौस कुतुब आहे समूरा जो औलाद ॾियण वारो हिकिड़ो अल्लाह आहे वरी आवाज़ कयो इब्राहिम अलैहिस्सलाम अल्लाह जो नबी आहे नबी हुजण जे बावजूद इब्राहिम अलैहिस्सलाम अखियुनि में पानी ॼमा रहाए अल्लाह करीम जे दरवाजे ते हथ खणी पंहिंजे बच्चे जे लाइ दुआ थो करे तेरा कुरान में फरमाया रब्बे हबली मिनस सालिहीन डाले जो सुभान अल्लाह अल्लाह बुलंद आवाज या तो आगे तो करे जो हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम इब्राहिम अलैहिस्सलाम जो अल्लाह जो नबी है समूह नबियों में इब्राहिम अलैहिस्सलाम ओ अल्लाह जो नबी ये अल्लाह से नबीउल्लाह तो क्यों पर अल्लाह हज़रत इब्राहिम के खलीलुल्लाह भी है खलील के हुआ दोस्त के बड़े आवाज
अल्लाह जो कुरान तुझे वक्त कज़ल्ला इब्राहिम खलीला अल्लाह की आवाज़ समूरन नबियन में इब्राहिम अलैहिस्सलाम अल्लाह जो नबी भी आत समूरा जो अल्लाह जो दोस्त भी आओ वाले आवाज इब्राहिम अलैहिस्सलाम नबी होने के बावजूद पैगंबर होने के बावजूद अल्लाह के दोस्त होने के बावजूद अल्लाह के दरवाजे थे आयो बैत कयो दुआ पे वरे रब्बे अबली मिनस सालिहीन अल्लाह या दुआ के करी इब्राहिम को अल्लाह के साले बच्चों दे नबी दुआ हुई अर्शवार तो इब्राहिम दुआ कबूल करे नहीं मां तो एक तो बड़े कर्मा होता जोड़ो पुत्र हो जाए इस्माइल नबी नहीं से बीबी हाजरा तो हजरत इसहाक बिन हजरत बीबी सारा गोरे एक जो मिले सफर बड़ी आवाज होने वाली अल्लाह जो नबिया ज़करिया अलैहिस्सलाम ने जो नालो मस्जिद के अंदर मेहराब में भी दुआ पे घरे होना लिखता ज़करिया बड़ी आवाज क़ाल रब्बी हब्ली मिन लदुनका ज़ुर्रियतन तय्यिबा इन्नका समीउद दुआ या दुआ के तो कोई क्यों हजरत ज़करिया अल्लाह के घर में मस्जिद जी मेहराब है जैसे नबी इन्होंने मांग के अल्लाह चाहते हुआ जो अल्लाह की तौहीद को पढ़े जैसी अकीदो दुरुस्त ना है जैसी खास करी साबुत का अमल तौहीद ना है खैर खैरात इबादत रुकू क़याम कोई खुदा न जो कौल कबूल ना है अकीदो खालिस रखो ये यकीन रखो नबी हो जन रसूल हो जन पैगंबर हो जन पर औलाद की जरूरत पई त अल्लाह का बंदा केका बड़ी आवाज या दुआ के बुरी हजरत ज़करिया के का गाला मूसा अल्लाह का तेरा फरमान होना लिखता ज़करिया रब्ब नाले जो सुभान अल्लाह कने बुलंद आवाज قال رب هب لي من لدنك ذرية إنك سميع الدعاء سبحان الله अल्लाह बुलंद आवाज़ अल्लाह जो कुरान तुझे तो ज़करिया अल्लाह जो नबी आओ जो सुभान अल्लाह ऐ नबी उनके जेबो थई जगी चूंडर को पान करे तो सुभान अल्लाह अल्लाह ने आवाज़ नबी की चूंड के कयाओ एकड़िया तुझी चूंड एकड़िया मुझी चूंड गलत थी सके थी पर खुलन खास के लिए वारो अल्लाह जी चूंड गलत नथी थी सके
आहे भी अल्लाह जो नबी ज़करिया रब के दरवाजे ते तुझे ऐ मुझे अल्लाह मां तुझे नबी आ अल्लाह तुझे दरवाजे ते हथ तो खड़ा कुरान वहां ज़ईफा घरवारी संधा का ताकत ही कोने आया नबी हथ तो देखयो विठो जद इनक सभी दुआ नबी आके खानो दुआ करे अना वडे आवाज ए मुशरक खबर जा पन्ना रोड़े रोड़े छिता दी जान गाजी शादी वनी वण के धुए धुए चरिया दिया वार जाए वार लदो तो धीए जे वनी डाची रे कबर के दीदा से फेरा दा पुत्र जे मता मुशरक तो छितो थी बड़ा दे एने हार मुरे जो तो पुत्र दियणो अल्लाह जे थमिया न्यायो भी दियणो अल्लाह जे थमिया एतो कुरान सुनो कुरान मिठो कुरान माखी का मिठो नूर कुरान हक कुरान बरकत वाला कुरान तो जे नबी या इब्राहिम तभी रब का पे औलाद होए नबी या ज़करिया तभी बच्चों रब का तो होए डाले जो सुभान अल्लाह अशवारो तो ज़करिया तो कबूल करे शरीफ आए सुभान अल्लाह अल शवारो तो ज़करिया दुआ कबूल करे शरीफ आए चिमला साल सांप अशवारो तुझे याद करिया याद करिया इन्ना नुबश्शिरुका बिगुलामिन इस्मुहु यहया मुबारक थी खुशखबरी थी ओ पुट तो जाए जे जो नालो बीमार भगवान रखी छडियो आहे ये याद है पुट तरफ बदलस पर नालो भी भगवान ये या रखी ने बड़े आवाज इब्राहिम के बच्चा कहना ज़करिया के पुट कहनो बड़े आवाज तो के थोड़े मेरे यार मुझे कलंदर सही अग में हो जा ज़करिया अग में हो बेटा ही सिंह में हो जा इब्राहिम अलैहिस्सलाम में हो बड़े आवाज गाजी शाह में हो या अल्लाह जा नबी अग में आ तो चरी कौम चरिया मानो मुशरक चरियो खबर जेको सच्चे खुदा जो दर्शने लहरन का तो बच्चा घुरे इहो अकीदो रखो इन रफीक के रब रहमी रहीमी करीमी की नजर करे पुट ॾिनो के ॾिनो दस बड़े आवाज औलाद रब जे थमिया ना बड़े आवाज जो सुभान अल्लाह पर मोमिन जी अम्मा शाह सदीका करे जो सुभान अल्लाह बड़े आवाज ये माशा सदीका अबू बकर सदीक जी न्याणिया महबूब खुदा जे घर जी राणिया वा माशा भई अज तुझे अम्मा जी तारीफ तू करे मां पज मारी तारीफ कया हे पज मारी तारीफ करे हुनन खास केड़ी वारो पर नबी जे घर वारन जी तारीफ अर्श वारो कुरान अर्श वारे रब जो कुरान पान थो करे जो सुभान अल्लाह बड़े आवाज फराज तो या अय्युहल नबी अल्लाह कुरान खुदाए बताने जो सुभान अल्लाह अल्लाह बड़े आवाज बुलंद आवाज या अय्युहल नबी कुल अज़वाजिका हुजूर जे घर वारन के अर्श वारो तुझे मुझा मोहम्मद चो घर वारन के अर्श वारो तुझे मुझा मोहम्मद चो घर वारन के वबनात का चो बजे धरन के वन साइल मोमिनीन आई चो मोमिन औरतन के माना कुरान में तारीफ आहे नबी जे घर वारन जी
नबी जे घरवारनि जी तारीफ़, नबी जे न्याणीअ जी न न्याणनि जी तारीफ़। हाँ मता चवे त हिकड़ी न्याणी अम्मा फातिमा जी भी तारीफ़ आ, बीबी ज़ैनब जी भी तारीफ़ आ, उम्मे कुलसूम जी भी तारीफ़ आ। ॿुधो त हुजूर जे चइनी न्याणनि जी रब तारीफ़ करे बड़े आवाज़ सां वबनातिक छा तो रब जे वबनातिक ओले जी कुल असवाजिक वबनातिक नबी पंहिंजे घरवारनि खे बि चयो, पंहिंजे न्याणनि खे बि चयो। छा जवान युदनीन अलैहिन मिन जलाबीबिहिन सुभान अल्लाह। वजा सना मोहम्मद पंहिंजे घरवारनि खे चयो, पंहिंजे न्याणनि खे चयो, मोमिन औरतुनि खे चयो त घर खां ॿाहिरि निकिरनि, वॾे बुर्जे में हुजनि, वॾी चादर में हुजनि, हिननि जे चेहरे ते गैर जी नज़र न पवे, हिन जे हथ ते गैर जी नज़र न पवे। पर मुंहिंजा मोहम्मद ऐलान करे चयो, मोमिन औरतुनि खे वज़कुरन मा युतला फी बुयूतिकुन मिन आयातिल्लाह वल हिकमा। कुरान पढ़न तब घर में पढ़न, हाँ पर्दे में रहन, कुरान पढ़न तब घर में पढ़न, नमाज पढ़न तब घर में पढ़न। हेरे लिहाज समूरा जो तो कुरान में पर्दे जो हुक्म। हाँ नबी जे घर वारनि जी रब कुरान में तारीफ़ तो करे, पर ॿुध अर्श वारो तुंहिंजो मुंहिंजा मोहम्मद जीअं तूं भलो तुंहिंजो घर वारो बि भले, पर उन्हनि खे पर्दे में रहण जो हुकुम ॾे। अञा वॾे आवाज़ हाणे ॿुध वरी कुरान खोल, अल्लाह जो कुरान नबी जे घर वारनि जी तारीफ़ तो करे। जो सुभान अल्लाह फरमादो नबी औला बिलमुमिनीन मिन अनफुसिहिम व अज़वाजुहुम उम्महातुहुम। सुभान अल्लाह। अगे तो कुरान बुलाया वॾे आवाज़ सां सुभान अल्लाह। ए मुंहिंजा सुना मोहम्मद रबी खदीजतुल कुबरा खां वठी तव्हांजे आख़िरी घरवारी ताईं जेके घरवारियूं तुंहिंजी निगाह में आयूं, नबी ऐलान कर तुंहिंजे सॼी उम्मत जूं मां ख़ुदा महरून करे छॾियूं आहिनि। जो सुभान अल्लाह। अञा वॾे आवाज़ सां अम्मा खदीजा नबी जी पहिरीं घरवारी जंहिंमां साईं खे औलाद थियो, उहा बि असांजी अम्मा थी। बीबी सैदा बि असांजी अम्मा थी, बीबी ज़ैनब बि असांजी अम्मा थी, बीबी मैमूना असांजी अम्मा थी, अम्मा हफ्सा असांजी अम्मा थी, सगोरा जो बीबी आयशा भी असांजी अम्मा है। अल्लाह ॾाढे जो सुभान अल्लाह। बुलंद आवाज़ सां थियो, अञा बुलंद आवाज़ सां फरमायो इन्नमा ॾाढे जो सुभान अल्लाह। इन्नमा युरीदुल्लाहु लियुज़हिबा अन्कुम अर्रिज्सा अहलल बैत व युतहिरकुम तत्हीरा। नबी जे घर वारनि में एलबियार ये नबी जो न्याय हुन त नबी सॼो हाणी वॾे आवाज़ सां आई समूरा जो हुजूर जो न्याय हुजनि या हुजूर जो वारी हुजनि, असां कलमे वारनि जूं मायूं वॾे आवाज़ सां सुभान अल्लाह। एलबियार बोले जे नबी जे घर वारनि सां बुग़्ज़ रखी मथे ते कुरान खणी तो चवां त जन्नत जो दर हथी न ईंदो। ॿुधी सघो जे नबी जे न्याण सां वेर रखी त बि जन्नत जो दर हथ न ईंदी। असां ते रब महिरबानी कई, नबी सॼे घर वारनि खे बि पंहिंजूं मायूं मञण वारा, त नबी सॼे न्याणनि खे बि पंहिंजूं मायूं मञण वारा। भले आवाज़ जो सुभान अल्लाह। वरी समूरत घर वारनि में अम्मा आयशा रसूलुल्लाह जी प्यारी घरवारी हुई। सुभान अल्लाह। अम्मा आयशा जी तारीफ़ कुरान
में पान की थी सूरत नूर थी माशा जी तारीफ थी। अरे तो सुभान अल्लाह वरादजल खबीसात लिल खबीसीन वल खबीसून लिल खबीसात वत्तय्यिबात लित तय्यिबीन वत्तय्यिबून लित तय्यिबात औलाइकुम कुरान खोल कुरान शायद जे उम्मत मोहम्मद अरबी परीत जानो परीत मर्दल्लाह परीत मर्द परीत जानो पाक जानो पाक मर्दल्लाह पाक मर्द पाक जानो जला कुरान तो जे मुजा मोहम्मद जे के आयशा जी इज्जत दसनी हो जे अगर तो रसूलुल्लाह रे न्यारे फोट जने दी इज्जत वार वात आयशा कुमार बेइज्जत वारी तो सुभान अल्लाह उलाइका मुबर्रऊन मिम्मा यक़ूलून लहुम मग़फ़िरतुन व रिज़्क़ुन करीम। डाले जो सुभान अल्लाह जो तो हुजूर जी घरवारी अम्मा आयशा जेका टियों नंबर नबी से जी घरवारी ईद जो ॾियारो आहे साईं ईद पढ़ाई घर आया अम्मा आयशा रोई वेठी ॿुधो पाण फरमायूं आयशा रोई थी या रसूलल्लाह अॼु मदीने शरीफ जो वक़्तु आयो कंहिंजे कच्छ ते पुटु कंहिंजे कच्छ ते न्याणी मुबारक में उॾियंदो पर साईं उन्हनि मायरनि जे कच्छ ते बच्चा ॾिठो मुंहिंजी दिलि रोए थी अवां मां मूंखे न को पुटु आहे न को न्याणी आहे जो नबी थो चए काॾे त जो सुभान अल्लाह ए हो मेरा औलाद दियो मां मोहम्मद जे हथ में कोने औलाद दियो अल्लाह जे हथ में आओ बड़ी आवाज़ ये मुझे हथ में औलाद हो जे हाथ आशा तो के पुत्र न्याणी ॿिया औलाद ॼण मुझे हथ में कोने औलाद ॼण कंहिंजे हथ में आहे जो ने अल्लाह बड़ी आवाज़ जो औलाद ॼण वारो केरु आहे मुशरक के एक करोड़ बजी गाल न थी वणी पोइ खुदा जे ज़मीन ते छो थो रहे जेकी वञा पानी खुदा जो पिए खीर खुदा जो पिए रहे खुदा जे ज़मीन ते वेठो आहे खुदा जे मुल्क में तकरार रब सां वो तो के हक भी कोन्हे जो खुदा जे ज़मीन ते भी लही बन मुझे ज़मीन ता आहे को ॿियो खुदा हिकिड़े जे मुल्क मां निकिरी ॿिए जे मुल्क में वञो हिन खां पुछो क़ुरान ही मुल्क कयो आहे अदा जैसा दुश्मनी हो जे जैसा बैर हो जे उन जे गोठ में रहंदे गाल कराई न थो उन जे ज़मीन ते वेंदे उन का पानी वठंदे तो मुशरक के चाओ मां जने अल्लाह के छड़े गैरन का तो बच्चा घोरे न थंदुस पुठियो गैरन का इए घोरण थई जे बबुरन का पैर घोर बबुरा पैर नहीं दा गैर पुट नहीं दा बुधी शल्ला पुटन जण वारो केवा वॾे आवाज़ जो अल्लाह हेरे सॼे मुल्क जो मालिक केरु आहे कंहिंजे मुल्क में वेठा जो वॾे आवाज़ फरमाए तो तबारकल्लज़ी बियदिहिल मुल्क सुभान अल्लाह वरी भला चइजा कुरान तो पढ़ा ॾाढे जो सुभान अल्लाह फरमाए तो तबारकल्लज़ी बियदिहिल मुल्क वहुवा अला कुल्ल शैइन कदीर। सुभान अल्लाह अशहदु तुझे मुझे मोहम्मद चवे ओ मुझे रब्बा जंहिंजे हथ ते सॼे मुल्क जी बादशाही आहे ओ रब्बा जंहिंजी हर शइ ते कुदरत ई अथव भले आवाज़ जो सुभान अल्लाह अशवारो तो जे मुल्क जो मालिक ही मां अरे तो सुभान अल्लाह ए बुद्ध फरमा तो कुल्लाहुम्मा मालिकल मुल्क गाने जो सुभान अल्लाह कुल्लाहुम्मा मालिकल मुल्क तुल मुल्क मन तशा व तंज़िउल मुल्क मिम्मन तशा व तुइज़्ज़ु मन तशा व तुज़िल्लु मन तशा बियदिकल खैर
इन्नका अला कुल्लि शैइन कदीर। केरा मुल्क जो मालिक वॾे आवाज़ जो हिन सॼे मुल्क जो मालिक हिकिड़ो आहे जंहिंजी हर शइ ते कुदरत आहे। ज़िल्लत भी उन जे हथ में, इज्जत भी उन जे हथ में। घड़ी घर में चाहे घिटन में पिनंद रखे तख्त धणी करे, तख्त धणी कुर्सन ता इक़्तिदार जे कुर्सन ता लाहे फ़कीर करे कंध में किश्ता ॾेई छॾे। इहो केरु आहे? हाणे ॿुध, जीअं मुल्क जो मालिक अल्लाह तीअं सपोड़ा जो तो नियाणियूं पुट ॾियण वारो बि अल्लाह। अञा वॾे आवाज़ हथो खणी जो त ख़ुदा जो दर न छॾींदासीं। रब बच्चा ॾींदो, नियाणियूं रब जो क़ुरान पढ़ाईंदासीं। वॾे आवाज़ जो इबादत उन जी कंदासीं। जो वॾे आवाज़ रुकू बि उन जो कंदासीं, सजदो बि उन जो। हे निहार वॾे हाफ़िज़ रफ़ीक बच्चो ॼायो आहे, रब जो शुक्र कयो अथसि। रब जो क़ुरान तो पढ़ाए लइन शकरतुम लअज़ीदन्नकुम। रब तो जे मुझे नेमतुनि ते शुक्र कंदो तो मां हिकु कारी अञा वधाईंदो आहियां। ताने जो सुभान अल्लाह। केरा वधाइण वारो? अल्लाह। वजे साईं फरमायो बच्चो ॼमे, पुट ॼमे, न्याणी ॼमे। ॿुध लफ़्ज़ अवल बे अम्मा जे मथां हक़ आहे। या रसूलुल्लाह केड़ो हक़ आहे? पाण फरमाए त पुट ॼमे या न्याणी ॼमे, अवल पीउ मां जे मथां हक़ आहे त नालो भलो रखनि। सुभान अल्लाह। हिन मोहम्मद रफ़ीक दौरी बच्चे जो नालो ई भलो रखियो आहे। मोहम्मद अंसुर, हज़रत अंसुर रसूल खुदा जो सहाबी हो। ये 10 साल रसूलुल्लाह जी खिदमत कई। सच्चो सहाबी ऐं हुजूर जा सब सहाबी जो जन्नती आहे। हुजूर जा सब सहाबी जो जन्नती हल ऐं हुजूर जा सब सहाबी ऐं निहार जिनजो उस्ताद कामिल ते शागिर्द भी कामिल। वॾे आवाज़ मुर्शिद कामिल त मुरीद बि कामिल। जंहिंजी अर्श वारो मोहम्मद खे पाण तो पार त करे, सोना पंहिंजे गुलामनि जी पार त थी। सुभान अल्लाह। फरमातो फ़ाफ़ु अन्हुम वस्तग़फ़िर लहुम वशाविरहुम फिल अम्र। सोना तुंहिंजा गुलाम रात ॾींहुं सजदन में मुसल्ले ते मुझे रज़ा जी तलब था कर, मुझे रास मुझे रज़ा मंदो था घुरण, मुझे मोहब्बत था घुरण। तू भी हिनन खां, तू भी हिनन जे लाइ मां खुदा का मग़फ़िरत जो दुआएं घुर। ऐ मोहम्मद को भी मशवरो करे त हिनन सां सलाह कंदो कर। वशाविरहुम फिल अम्र। ऐ मुझा मोहम्मद हिनन खे आज़माए जाए न। ॾाढे जो सुभान अल्लाह। हिनन खे आज़माए जाए न। हिनन कलमो पढ़ियो, ही कुरान ले आया, तुझी गुलामी कयो मां खुदा पाण आज़माए छॾिया। ॾाढे जो सुभान अल्लाह। कुरान जेको लाइकल लज़ीन इम्तहनल्लाह। ॾाढे जो सुभान अल्लाह। उलाइकल लज़ीन इम्तहनल्लाह क़ुलूबहुम लित्तक़वा। मुझा मोहम्मद तुझे गुलामन के, तुझे सहाबा के रब आज़माए छॾियो आहे। हिन जे सीननि जो मां खुदा इम्तिहान वरितो आहे। हिन जे क़ुलूबन खे मां खुदा ॾिठो आहे। ए मोहम्मद आज़माए जा न जे मौके ते सदाईंदे त बदर में तो अल्लाह अकबर जो नारो हणी ईंदई। ओहद में सदाईंदे त ओहद में ईंदई। शहादत छॾण जो हुकुम ॾींदे त शहादत छॾींदा। ए मोहम्मद जे जान कुर्बान करण जो इशारो ॾींदे त ही सभु कुर्बान करे छॾींदा। सुभान अल्लाह। न चइजा ॾाढे नथा चयो सुभान अल्लाह। एॾी जमात आहे धरत जे ॿिनि तेगनि खे त कयो 3 मिंट
सुभान अल्लाह जो आवाज न थो निकरे मोहिन के छॾियो मुझो मानी न खारा मुझे वाइद खाओ मानी खारा किसी ही खास करी साहब ही भक्त खाओ कोने ही आशिक है कुरान जा ही पछाड़ी तई वेंदा तो सुभान अल्लाह चवो अरे आवाज जो सुभान अल्लाह अल्लाह आवाज हरत रसूलुल्लाह जो साबी थी पुत्र जो हाफिज रफीक नावी जो अनसो के कादे जो सुभान अल्लाह बच्चन जा नबी से अबे माज मता हकवा औलाद में पुत्र या धीअ त नालो भलो रखन नाला भला होगा त असर भला थींदा नाला भला असर भला पुत्र में त नालो भलो रखो उधर ए नगर में मुझो साईं तुझे औलाद जी तहरीम भली कयो सुभान अल्लाह औलाद पढ़न जे लायक थे तव्हां कोशिश करे बजे बच्चे के कुरान पढ़ायो मां मोहम्मद जा फरमान पढ़ायो अल्लाह जे दीन जा सबक पढ़ायो मुझो साईं तुझे औलाद जी तहरीम तरबियत भली कयो जे नगर में अगर न्याणिया नालो भी भलो रखियो तहरीम तरबियत भी भली कयो हाणे न्याणी बलूगत के पहुंची भैया अबे अम्मा जे मता हकवा बजे न्याणे जो निकाह कराइण मुझो साईं तुझे इनी अमल जे करे इन जो अगो मां क़यामत जे ॾियारे मां मोहम्मद जे शफाअत वारे झंडे जे झंडी ठल हूंदा जो सुभान अल्लाह हां देवी में तरबियत भली हो जे औलाद जी अने नाला ठला न पोछा दो समझे पीर जी दाढ़ी न पटबी मां के धको न मिलंदो अदा नाला भला रख औलाद थी हे वरी दाई मुल्ला नालो रखो साहबा जो पर करा नाला उन नाल इज्जत कोने पर तू ते इज्जत कर जगह तो जो हे वरी ये चवंदा सजदी तोरा तब्दीली आया तब्दीली आया जदी तोरा औलाद जा नाला भी केड़ा रखंदासी खुदा जो कसम वो नालो के जास एड़ो दाढ़ी न पटाई त पहुंचे जा घरा जे धिक्कार नहीं त पहुंचे जा अमानुल्लाह खान अमीर अमानुल्लाह अफगानिस्तान जो बादशाह हो पुट के लश्कर नहीं अगवान करे जंग ते मोकली केड़ा मोकली जंग ते हेने हाले ओ जेसी अचे मानू बटर नहीं हमें की गलत गाली बनाई अमान लागे जो तू तो दिले रही बहादुर पर पुट तो जो पायो से मैदान चले भजियो मैदान चले जाओ भजियो जो यार दुश्मन काह करे तो ते चढ़ी आयो बाग में विंदी सल्तनत विंदी अमान अल्लाह जो तो दुश्मन हमलो करी अमान अल्लाह जो कंद लई हो हे कंद थियो एकदम अमीर अमान अल्लाह बजे महरात के अंदर आयो घरवारी थी जे मान अल्लाह छाजे करे परेशान हुई तेरे घरवारी के तो जे लोके पुत्र में उम्मीद हुयो तनो जो पुत्र वो मान अल्लाह जी नालो कढाई दो जी मां दिलेर बच्चो भी दिलेर थी दो जी मां गैरतमंद बच्चो भी गैरतमंद थी दो जे मान अल्लाह गाल कर जे मानू आया जी मान अल्लाह तो जो बच्चो मैदान चले भजियो अमीर मान अल्लाह जी घरवारी दी के अमान अल्लाह लोग जे कने दिन लग जाओ इंशाअल्लाह मुझो बच्चो जा गाजी थी दो मुझो बच्चो जा शहीद थी दो अल्लाह जो सुभान अल्लाह मुझो बच्चो जा गाजी थी दो या शहीद थी दो मैदान न छड़ी दो इंतजार कर इनी थियो 8 ॾींहं गुज़रिया मानो गुलन जा हार खणी अमान अल्लाह के व्यापार कि मुबारक तई जे हुआ पीर ते हुआ पुत्र दिलेर जो पुत्र दिलेर गैरतमंद जो पुत्र गैरतमंद दुश्मन के मारे मात करे गाजी जी दस्तार बधी अची तो डाले जो सुभान अल्लाह अमीर अमान अल्लाह घर आयो हां तो लफ्ज़ पंहिंजे घरवारीअ खे तो निहारे जे तो चयो
बच्चो जा गाजी थी दो बच्चो जा हाजी थी दो मैदान न छड़ी दो गाल तुझी सच्ची नितिया पर इन मैदान जे अंदर न को नौकर न को नौकरियाणिया न को गुलाम न को गुलामियाणिया इन मैदान जे अंदर सजो कमजवार तू पान कंदिया पर दे खबर तो किए चयो तुझो बच्चो या गाजी थी दो या शहीद थी दो मैदान न छड़ी दो खुदो गुलन खास के वारो अमीर अमानुल्लाह जी घरवारी है जेको जवाब नो जे दी अमानुल्लाह अल्लाह जो कसम खयो दी जवाब जे दी मां के बच्चो जायो तई उन दी का मां पंजे बच्चे के बिना विजो जे छनी न प्यारी हुई मां पंजे बच्चे के बिना वजू थने न ॾिनी हुई अमानुल्लाह जेके मां गुस्सो में थने नहीं उन्हनि जा बच्चा थने मल्हाईंदा या गाज़ी थींदा या सरगई शहीद थींदा सुभान अल्लाह अञा नाले त जो सुभान अल्लाह ए निहार अहिड़े निहार वरी समूरनि शहीदनि में वाह सैयद हुसैन तुंहिंजी शहादत वॾे आवाज़ जो सुभान बुलंद आवाज़ माओ भली बच्चा भी भला बड़े आवाज़ न चया सुभान अञा बुलंद आवाज़ पी भलो बच्चा भी भला नानू भलो डोटा भी भला ॾाढे त जो सुभान अल्लाह अञा बुलंद आवाज़ अली जी औलाद जेका अल्लाह जे दीन में कामिल हुई ॾाढे त जो सुभान अल्लाह माओ तई खातूने जन्नत पीर तई हैदर करार असदुल्लाह अल्लाह जो शेर नानू तई रहमतुल्लाह आलमीन नबी वमा अरसलनाका इल्ला रहमतल लिल आलमीन नानो दई रहमतुल आलमीन नबी पियो दई अल्लाह जो शेर नाओ दी जन्नत जी औरतन जी सरदार त वो बच्चा छा होगा चंद कामिल ने बच्चा कामिल भई बच्चा जाया नाला मुझे साईं रखा सुभान अल्लाह चया भई बच्चा जाया नाला मुझे साईं रखा अली के मुबारक न इमाम हसन वठो हजरत हुसैन का इमाम हसन जायो 15 रमजान इमाम हुसैन जायो 3 या 5 शौबान पर मां कदे तो शान बयान बया जे भई बच्चा जाया त नाला सोने अली के हुजूर मुबारक दे अली मुबारक थी रब तो के बच्चा ना तुझी केड़ी मर्जी आखिर अबू है नालो छा थो रखन करे अली कदे सी मुजी दिल थी के नालो हरब रखा छा रखा हरब चेबो है लड़ा के जेको जंग जो लड़ाको हो जी पहलवान हो जी अजो सोन नबी तजेली मां मोहम्मद जी दिल थी के हिनते नालो हसन रखा जे हुसैन जायो भाई जो मुजी दिल थी के हिनते नालो हुसैन रखा ॾाढे त जो सुभान अल्लाह शरण हरी तो जे अल्लाह जा रसूल ई भी आवाजो कर माली भी आवाजो ई बच्चा भी आवाज आवाज न्याणी जी औलाद अवा पान नालो रखो मुझे साईं सजे कन में अजान फजर ॾिनी खबे कन में तकबीर चई बिनी ते नालो हसन हुसैन साईं पान रखियो ॾाढे त जो सुभान अल्लाह सते ॾींहुं अक़ीदो थियो सते ॾींहुं अक़ीदो थियो नबी सी वार घूरिया हसन साईं जा जॾहिं जायो जॾहिं हुसैन जायो हुसैन साईं जा बि वार घूरियो उन वारनि जो वज़न करे तोरे चांदी ख़ैरात कयूं ॾाढे त जो सुभान अल्लाह
वार जो वजन करे सही चांदी खैरात गई हकीके में बकरा उठाव्या गरीब के गोश्त ॾिनो वियो न्याणी जमे त हिकड़ी बकरी ज़बह थींदी पुट जमे त पोइ कर ज़बह थींदा अकीको सही इहे कयो इमाम हसन जो ऐं इमाम हुसैन जो इमाम हसन सही आयो अकीको सही इहे कयो सते ॾींहुं वार कोड़े नबी सिंह हे वार पाण कुड़िया हेर निहारे पाण वार लाथो तोरे नबी सी चांदी से हां बुध असां ये कयूंगा असां बार जे मन त बार पे जाम साहब में वञे बार जाए वाकुलन खास करके में वार पे मथे जमने जाम साहब दे कोई भला मुरीद सही समझी खांदा छा जाहिल मानू जट फांसी ना हो जट ना बास फांसी हम नानी से हो तो पुट जमदो ता जिंदगी जैसे जाम साहब या नानी मरे तो उम्र को ठरे इने त ही दा कन्या रोला विधान नानी का कुछ ठीका अगर बास फांसी दई ता पुट जमदो तो जिंदगी जैसे तो थाल वजाई तेगड़ा वजाई कुटन जा थाल मथे ते गई जाम साहब ले जा भेटाई दे मुजी तो पुजाई तरह दी भी जैसे अने नानी के जे तो भला अच्छो मत हो थियो वा कलमू तो पढ़ो नानी के कलमू आयो नानी के वजू ना आयो कुरान ना आयो ओ जे नानी के कलमू न थो जे कुरान न थो जे वजू न थो जे नमाज न थी जे एडी नानी जे चवण ते लगी छोतो पान के गुनहगार करे चरिया हुसैन जाया नबी सिवार पान कूड़े हकीको कयो हो नबी हसन हुसैन जवार के बेहतर फल मोकलिया असां जा तवार हाण त वरी जुल्म में दिवा जो दे पियो रब दो रुपया को वरी खैर हक वरी चंदे समझाई अदा मुल्ला त ही मञू न था असि कोन मञीदा असि मञीदा सुब कोन असि मञू सको दान वरी को हा न्या पे ही कर अल्लाह तो के पुट दे तो के हरु भरू दांद कोण जो पाडे कोण जो शौकान भले खैरात ये दांद मदरसे वाला के दे जो पानी को मदरसे का मथे का दरगाह ही कोने जे रब जो कुरान तो जिते यतीम हाफिज तगड़ा दे रहना बाडा दई जो बकरा उते हम असा मोल में जो नालो बुधंदा त इहे ठहंदा जे ठाण धोर कच्चे जो पए वरी मोलन के ना बाकी हुनन के दे लाहूतन के न को घर न को तर सजो दी हम मकान वसाए बैठा सजो दी होता कर उतारन दे प्यार साईं जो मरी करे लाओ दी का बजे साईं जो मुरीद है डाली दई साईं के डाली हुई साईं जो थे हाथ चालान करैया जगल तो जो उन्हें के दैया पिटियो औलाद जो तरफे है लाहौती लगा सब कब्रिस्तान ते चढ़ा बड़ा कब्रिस्तान कुरान को कुरान शब्द फरमा दो अल्लाह कुम तकासु हत्ता ज़ुरतुल मकाबिर वरी कब्र वारन का हवाल वठो कादे वे हुस्न कादे वे जवानी कादे वे दुनिया कादे वे दौलत एक बार जुल्म एदा जान कमाइन जा खणी जरिया ध्यान हाने त मुकामन में गाराग गाइजन आने दिखारियो ने दी नेठ ते ओने नेठ ते असा जे सिंध जो गायन हो नालो पता चाहो उन्हें जे कब्र ते आया हन कुल पढ़न सो कुल न के प्या पढ़न खबर दव कुरान न एकलो जो बी न वजाए गयो तो जोड़ वजाए एकलो जो बी न वजाए बियो तो जोड़ वजाए जो को शेर वजाए त साईं के कब्र में खबर पए त मोजा पोया मुरीद बैठा जेके मोजी का दी संभाली लाज यो तो जेतो तो वजाए होंगे साईं पे केतरा पादर कदा
जेतिरा ढोका दोहल खे लॻा दोहल वॼाइण मुक़ाम में दोहल वॼाइण मुक़ाम में उतारा ठाहिण घर छॾे मुक़ाम में उन ॾींहुं हिकिड़े लाहौतीअ मञियो असां वियासीं दुआ ला मौली साहब वठी वियासीं दुआ कयो ओ लाहौती वेठो हुजे मुंहिंजो लाहौती चई असांजो हाल इहो ई थिए चओ तरफ़ कब्र मुंहिंजो कीअं जे माण्हू मरी मुक़ाम में ईंदा आहिनि मां त जहिड़ो मुक़ाम में वेठो आहियां असां जहिड़ा मौलनि जी मुक़ाम में न थींदी सम्झ में हिन में तवा अज ज्ञान जो खाइजे त जो गाइजे वॾी आवाज़ वल तून अहमद अल्लाह ॾाढे वल तून अहमद अल्लाह ला तुलसुहा सब नेमतूं मौजूद हो मुझे नेमतुन के लिखो न लिखी सकता हो अड़ींदो त कॾहिं बि न सघंदा अला मां सिर्फ़ एतिरो थो अर्ज़ु कयां इहो यकीन रखो त औलाद रब ॾींदो आहे जो वॾी आवाज़ सां पुट बि रब ॾे नियाणियूं बि रब ॾे नबी औलाद कंहिंखां घुरियो वॾी आवाज़ सां अलाह खां पोइ माना नबी थी करे जॾहिं रब खां पिया घुरनि त तूं रब खां घुर न छॾे ॾे कहरनि जा तरफ़ कहरनि जा खुला वॼाए अछी ॾाढ़ी थी वई आहे छॾे ॾे वणनि खे धूणण वणनि मां था पुट ॼमण हेॾे त वाह वॾो ज़ुल्म आहे गाजी शादी तौबा वॾो ज़ुल्म आहे मायूं मर्द नंढा वॾा के पिया वार ॻोल्ही छा पिया ॻोल्हीनि वार पोइ वार अलाए कुतनि जा अलाए गदहनि जा पोइ जंहिंखे वार मिलियो न हिक ॿिए खे मुबारक अथई पुट ॼमण वार मां पुट वॼे मुबारक अथई पुट ॼमण चरिया थी विया आहिनि माण्हू हिकिड़ा वरी ॾाचीअ जे कबर जो दवा पिया भॼ पंज फेरा ॾिनई अचो तो दम खणी साह उखण जो ठक थी पिया कई हमरा खे दंदन बधिया पिया वरी छा दंदन न पिया पटीन हिम्मत कर हू तो मरे हिम्मत कर वरी चवंदसि छा जे पछाड़ीअ जी हार मञी बाक़ी ॿ दफ़ा तवाफ़ करी या ॾाची जे ख़बर जो त ॾाचीअ जे जो पुट अॻे ई तुंहिंजे घर में हुजे शरी तो मां इहो मन मस्तियूं मुशरक इन जे करे थो करे जो उमिरि कोन्हे इहो मन मस्ती उमिरि इन करे थो मुशरक करे जो उमिरि कोन्हे उमिरि हुजे हा त तूं दरगाह हूंदे हली आ वरी असीं हक़ चवंदासीं न सम्झ बाबा वरी असांखे छा चवंदा असांजे चवण जो वरी ग़लति फ़ाइदो माण्हू नाजाइज़ वठो था बाबा मुला मञी नी नथा असीं मञूं त हथूं हली नच छेड़ियूं ॿधी असीं नचियूं असीं मञूं त हली असीं तो सागड़ सां नचियूं असीं इन ॻाल्हि खे मञूं त ढोल वॼाइण जाइज़ आहिनि कुटनि जा थाल रखण जाइज़ आहिनि तोखे कुटनि खाराइण जो एॾो शौक़ु आहे असांखे खारा मदरसे तालिबनि खे खारा त दुआ त कनि जॻह थो चवां हेॾे बाबा असां इन मां मक़सदु इहो कोन्हे त असां मञूं नथा असीं मञूं था पर रब खे राज़ी करे सुता असां कलंदर साईं जा गुलाम अॼु मूंखे कलंदर जे कदमनि जी मिटी आणे ॾे शुरू करे अखियुनि में पायां पर मां थो चवां त कलंदर केतिरो बि वली हुजे छा केतिरो बि कलंदर वली हुजे मां मञा थो अलाह जो वली आहे दरवेश आहे पर कलंदर सॼी ज़िंदगी माण्हुनि खे कोन चयो त पोइ मूंखां घुरो कलंदर वटि जेको साईं मोहम्मद शाह नासरी वारो ॿुधो अथव न साईं मोहम्मद शाह नासरी वारो मटियारी ॾे साईं जो रोज़ो आहे पोइ माण्हू त अलाए कहिड़ा कहिड़ा कूड़ हणंदा हुआ पर उते माण्हू सच ॻाल्हि सच खे हिकिड़े मुरीद ॿुधायो चई मौलाना सभु कूड़ त साईं मोहम्मद शाह खे हीअं थी ख़बर पई साईं ईअं कोन हो मां साईं जी ख़िदमत में रहियो आहियां अची राणी चई मां साईं जी ख़िदमत में रहियो आहियां चई मौलाना जेको साईं वटि ईंदो हो साईं कॾहिं बि कंहिंखे न चयो त को मां पुट ॼाव जा मां नियाणियूं साईं मूंखे दुआ कयो बाबा वञी नमाज़ वञी नमाज़ वञी नमाज़ पर वञी क़ुरान जी तिलावत कर रब दुआ क़बूल करे मुंहिंजी दुआ कलंदर साईं बि ईअं चवंदो भेटाई साईं बि ईअं चवंदो
शाबाश बे ई जो डाले दे जो सुभान अल्लाह असारी चंदा दे पोचंदा ही मंजन न था या गलत तो कया असा के चंदा है मंजन न था असी तो जो बाबा असी मनु सब नहीं कहता पर सब अल्लाह के राजी करे सुबह तू रब राजी कर भले आवाज हर ला जो कुरान खोल तो कुरान छा तो छे डाले दे जो सुभान अल्लाह चौद अल्लाह जो कुरान सच्चो आओ डाले दे जो सुभान अल्लाह अल्लाह जो कुरान होजे नबी होजे पैगंबर होजे रसूल होजे साहबी होजे इमाम होजे वली होजे तबे ताबीन होजे आलिम होजे सजी दुनिया होजे कुरान खोल त छा होजे फरमायो या अय्युहन्नास कदे आवाज या अय्युहन्नास अंतुमुल फुकरा इल्लल्लाह तारे जो सुभान अल्लाह ए रोए जमीन जे इंसानो अभी सब रब थोजे तो मुझे तरजा पेन होए मुझे तरजा फकीर हो तभी यो छोड़ जलन वाला धरण वारो यहां हां बड़े आवाज केरा भरण वारो औलाद केर तोरे बड़े आवाज पुत्र केर तोरे न्याणू केर तोरे बीमारी के जे तफाओ सेहत केर तोरे बड़े आवाज इज्जत जो मालिक केर बड़े आवाज जो अल्लाह जिंदगी जो मालिक केर मौत जो मालिक केर अल्लज़ी खलकल मौत वल हयात लियब्लुवकुम अय्युकुम अहसनु अमला व हुवल अज़ीज़ुल गफूर मुझे तमें जिंदगी भी या मौत भी या अदा यो यकीन रखो तो सब कुछ खालिक जी हथ में ये मखलूक का घुरंदी ये न थींदो ये खुदा घुरंदो कोई थींदो जो ने आवाज यो किथे लिखियो कुरान में फरमायो मा तशाऊन इल्ला सुभान अल्लाह बस सुभान अल्लाह नारे तकबीर शाने कुरान कुरान तो कुरान वमा तशाऊन बड़े आवाज वमा तशाऊन इल्ला इल्ला इंशा अल्लाह ये रब तुझे कहीं घुरंदो कोई न थींदो रब तुझे जे न मां घुरंदो कोई थींदो रब घुरियो हिन के बच्चो ॾिनई वरी रब घुरियो इन ॻोठ में क़ुरान पढ़ी वरी पानी जो वुज़ू अची कयम त जहिड़ो मुक़ाम खां बि पाणी अचे अहिड़ो खारो पाणी इंशाअल्लाह क़ुरान पढ़ायो हेरे नियारियो अस्तगफार जी तस्वीर रोज पढ़ो अस्तगफार पढ़ी बुधायो अस्तगफिरुल्लाह अल्लज़ी ला इलाहा इल्ला हुवल हय्युल क़य्यूम हिन के दाई तई चुप करे वेठा हो चुप करे वेठा मरिए के तो घर में चेजे न नानी के दा मां नमाज को चई थी ओ जिक्र वहां पे हेडन दा पटे चुप करे वे बाकी च अमा हलू कल अंदर ध्याबा मुखे मथियो हां भाई पेरी ही है हां गाड़ी में गया जगला तो जमा बियो त शलन विहां थे शलन शादी थे छड्या वजा हल सही हले भले हले शलन विहां थे शलन काज थे अन्या धनी व्याहन डी बधन माइन घर जा थाम भनी छजा पुट पुटा दौलत जे घर में दोहल वजंदो आ न जन ढेपके ते भोली नचंदी आ उन घर में दौलत शैतान नचंदो आ शैतान घर में दाखिल जो रहमत खत्म हां
हाणे नानी भईरा के चवे डंग लभन कोन डंग लभन कोन पानी पे सोब पासन का वयो जे नानी भईरा के चवे मुझे अगण ते घोट बाबा ने के मां हक जैसी न था जो न थो नथी गाल समझ में जे ना मुझे अंगण ते बच्चो घोट थी हे जो दर टुपी आया नानी के जब दुल्हन ही छा थियो आ जे खुशी में हो जाया था हे जो वरी जेके विया दी हला हे जो मोटी आया तम एड़ो करे आया रंभ जेड़ो जे दे खबर जे धणी जवाब नहीं छरियो हिनन हरु बहु दिगड़ा लगा जानो आशावानो तोले सारो भी माथो जावणो जे को दे थो तो उन दी तारीफ कबी जो कहदी बड़े आवाज कुरान रब्बना हबलना बड़े आवाज रब्बना हबलना मिन अज़वाजना व ज़ुर्रिय्यातना कुर्रत अयुन वजअलना लिल मुत्तकीन इमामा जाजालू के तो दे अल्लाह तो रब जी तारीफ करना औलाद रब दे रब तुझे जालो मुनिन समा औलाद मारनो मां हजारों भी मुनिन मां माना सब थोड़ा अल्लाह रे जाओ काजा वायदो कयो तो कमियूं हुजन खुशियूं हुजन दुख हुजन सुख हुजन सदो गैर के न कबो रब के कबो जेके अल्लाह के सर्वदा तो लिखो हां ताने गोठ में खारो पानी आ हां टंडी मोहम्मद खान जे लाए के वियासे उते वरी सिम चौ तरफ गोठ के जे सही वडो गोठो पर मानू बेचारा ने सिम जे करे लड़ी आ जे न गोठ में नाले पे उते इलाही घर लड़ी आ वरी शहदादपुर में बैठा गाड़ी असांजी पोइते प्यारी किसी ओ पानी ॾिसो पिया हाणे जुती हथ में खणबो इन पानी मां हलबो किसी घणा मौलवी त असांखे तारीख़ ई नथा ॾियनि इन पाणी जे करे मुंहिंजे बाबा इंशाअल्लाह हलबो जुती असां हथ में कई वियासीं क़ुर त पढ़णो आहे न साईं साहब तला छा साहब जो शान पेट सा पत्थर अठन अठन ॾींहंनि जूं बुखूं पत्थर हुजण झग झग रसा भी कुरान पढ़ंदा अल्लाह वियासीं हुते बाक़ी ॻोठ खे पाणी मच्छर चंद घर हा वीचारे पलाल विछाया माण्हू जेके आया पे पलाल तां पे आया पलाल वीचारे पानी में विधो चइजे दुआ करो खुदा जे घर में हा अल्लाह जो कुरान आॾो आहे दर्द सां जॾहिं असां कुरान पढ़ी उथे बड़े आवाज जब अल्लाह जी कुरान जी तिलावत शुरू थी तो कहे जो सुभान अल्लाह कहे जो सुभान अल्लाह अर्रहमान अल्लमल कुरान खलकल इंसान अल्लमहुल बयान जब कुरान की तिलावत शुरू हुई पछाड़ी सभी जमात रनो असरना से हथ खया से सभी जमात तौबा इस्तगफार गई पछाड़ी जिक्र जी ज़रूरत एकड़ो महीनो गुजरी हो ओ बेचारो मुझे गोठ आयो तने सैदाबाद रहंदो उते आयो हार खणी आयो मिठाई मठी आयो के बोला ना वीरान गोठ के कुरान आबाद करे छडियो थी ताड़े जो सुभान अल्लाह जे बोलना कुरान पढ़ाई में कटन में पानी सुकंदो यो चाको पट थियो जेके लगे जाओ वापस मरी आया थी जे बोलना अल्लाह जे कुरान जे करे मुझे गोठ में आबादी थी वही थी सुभान अल्लाह जो सुभान अल्लाह ही कुरान वडी हस्ती है तेरा फरमाते लहू अंज़लना हादल कुरान अला जबल राइतहु खाशियम
मुतसद्दिय्युम मिन खशियतिल्लाह। अने लाडे जो सुभान अल्लाह रब जो जे जबल ते कुरान नाज़िल करे रहा त हिन जे हिकत खां जबल ज़री थी वञे रहा। हिकु कुरान तो पढ़जे अज रफ़ीक नंढड़े मोहम्मद अरसल जी ख़ुशी में कुरान पढ़ायो अज रंग जी गाओ ख़ासि केॾी कुरान पढ़ायो आलिमनि खे घुरायो। अज मां आयो आहियां कॾहिं हू आलिम कॾहिं हू आलिम कॾहिं हू आलिम इहे आलिम घुरायो कोठ में कुरान पढ़ायो। इंशाअल्लाह रब में उम्मीद आहे हिकु त तौबा इस्तग़फ़ार जी तस्वीर रोज़ कयो ला इलाहा इल्लल्लाह जो ज़िक्र कयो। अम्मा न्याणी भेण खे जो त घर में नबी सॼे मथां पे दुरूद पढ़े नबी सॼे मथां दुरूद पढ़े हिकिड़ी तस्वीर नथनि वॾनि खे थो ॾियां रोज़ानो 300 मरतबा रोज़ानो भला वधीक नथा पढ़ो रुगो 300 मरतबा हीअ तस्वीर पढ़ो बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। वो वॾे आवाज़ पढ़ी ॿुधायो बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। छो त बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम उहा शइ थी जे सुकल समुंड वहाए छॾिया। वॾे आवाज़ अमर बिन आस ख़त लिखियो सारे उमर फारूक के मदीने जो उमर हाकिम थी जैसे मां मिस्र में गवर्नर बणजी आयो आहियां ता मूंखे गवर्नर करे मोकिलियो पर मिस्र में मां वॾो ज़ुल्म ॾिठो आहे। नौजवान कुंवारी न्याणीअ खे सिंगारे कुंवार करे दरिया नील जे विच में पूरीनि था। 12 महीना दरिया वहे थो ढोर पाणी पीअण माण्हू पाणी पीअण वरियो दरिया सुके वरियो नौजवान न्याणी जी कुर्बानी कयो। अला केतिरियूं न्याणियूं दरिया नील गिरकाए वियो आहे हींअर बि जन्नती हले मां जिन खे रोकियो बीठो आहियां। अवां मदीने जा हाकिम हो जीअं हुकुम हुजे उमर फारूक खे ख़त पहुतो अमर बिन आस जो उमर चवे अल्लाह अकबर कहिड़ी ज़रूरत आहे दरिया नील खे नौजवान न्याणी जी ज़िंदगी सहारा करण जी। सुभान उमर तो कागज़ आणियो कलम आणियो सुभान अल्लाह जे उमर अमर बिन आस खे ख़त तो लिखे जिन उमर दरिया नील ॾे तो ख़त लिखे। जो सुभान अल्लाह हथ खड़ी जो सुभान अल्लाह उमर साईं जेको ख़त जे मथां छा लिखियो पहिरीं ख़त जे मथां उमर तो लिखे जो बिस्मिल्लाह वॾे आवाज़ सां बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। हज़रत उमर लिखियो कंहिंजो नालो अल्लाह जो। ओॾे वरी सुलेमान नबी तो हुदहुद पहुतो हुदहुद के सुलेमान नबी जो छो सब पखी सद ते आया तू ना छो ऐलान के हुदहुद तुझा पर भजंदो हुदहुद जे साईं मां आयम पे अवां जे सद ते पर मां यमन सबा जे तरफ निकरी वियो उते हिक माई जी हुकूमत करे पाण ऐं संदस कौम सिज जो सजो थी करे सिज के खिलाफ था ॼाणनि सही मां सबा जे मुल्क जी ख़बर लही आहे। सुलेमान नबी ख़त लिखियो सबा जी राणी बीबी बल्कीस खे अने बीबी सुलेमान नबी छा तो लिखे सुभान अल्लाह त चयो लिखे इन्नहु सुलेमान व इन्नहु बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। सुलेमान नबी कंहिंजो नालो लिखियो अल्लाह वॾे आवाज़ सां कंहिंजे नाले सां तोखे बिस्मिल्लाह जे बरकत जी कहिड़ी ख़बर। 3 तस्बीह रोज़ पढ़ो और एक उमर सिंह ख़त लिखियो दरिया नील ॾे बिस्मिल्लाह मारे दरिया नील जे तू वही तो अल्लाह जी मर्ज़ी सां वहंदो रहो तोखे सुकण जो हक़ कोन्हे जे पंहिंजी मर्ज़ी सां वहे
तब तुझे पानी की धुक जी सागे जरूरत कोने सुखी वन उमा जो खुदा आसमान से ककरन के घेरे असा जी मसम बरसात मसा बड़ी आवाज अवर साईं तो जे मुझो खत खणी दरियाए दील जे विच में छड़ियो उमर साईं जो खत हलियो ॾाढे ते जो सुभान उमर साईं जो खत हलियो तरे मिस्र में आयो सब माण्हू गॾु हलिया अमर बिनास उमर जो खत खे चुमी खिलंदे रखी जॾहिं उमर जो खत दया में किरियो त दया सियारो ई न कयो गजगोड़ करे नदी नील वही हली समुद्र शुक्ल दरिया बिस्मिल्लाह के बरकत सां वही का अदा तुझे गोठ में मिठो पानी थींदो इंशाअल्लाह इंशाअल्लाह जेके लड़े विया हन से वरी ईंदा अचन जा तहां गई चो त जेके विया हन इंशाअल्लाह ईंदा मोहब्बतुन जा मेला थींदा हां मोहब्बतुन जा मेला थींदा इंशाअल्लाह अजीज करीब सब तहां के वापस मिलंदा गोठ आबाद पर इन गोठ में तंगियूं बीमारियों हे जेके पानी जो तकलीफों तने खत्म थींदियूं जरे ही दिल पर कुरान पढ़ाईंदा सो वायदो को तो बाबा आलिम घुराईंदा से कुरान पढ़ाईंदा से बच्चा जमंदा त भी कुरान पढ़ाईंदा से न्याणियों पुट जमंदा त भी कुरान शादियूं गमियूं त भी जो कुरान अयो भी वायदो कयो त सॼी जिंदगी अल्लाह जे ज़िक्र में गुज़ारींदा या अय्युहल्लज़ीना आमनु ज़कुरुल्लाह बड़ी आवाज़ फरमा दो या अय्युहल्लज़ीना आमनु ज़कुरुल्लाह ज़िक्रन कसीरा रब तुझे रात हो जे दी हो जे सुबह शाम घरे में घरों में खुदा जो जिक्र कर थींदो भला कुरान मर्द जिक्र कर या औरतों भी कर फरमा दो वज़ाकिरीन अल्लाह कसीरन वज़ाकिरात बाना हो जन या बानो हो जन रब तुझे मुझे घरे में घरों जिक्र कर बड़े आवाज जिक्र कजो याद के कबो अल्लाह के अल्लाह के याद क्यों शामिल दो खोल कुरान छा तुझे फरमा दो फज़कुरूनी फज़कुरूनी अज़कुरुकुम वश्कुरूली वला तकफुरू बानो रब के याद करो रब तुझे मारी मान के याद करो अवा याद के देखो थोड़ी आवाज करा जिक्र करियो कबो जो अल्लाह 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 इल्लल्लाह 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 रब्बी रब्बी जल्लल्लाह माफी कल्बी गैरुल्लाह हस्बी रब्बी जल्लल्लाह माफी कल्बी गैरुल्लाह नूर मोहम्मद सल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह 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 अव्वल आखिर है अल्लाह ज़ाहिर बातिन है अल्लाह अव्वल आखिर है अल्लाह
जाए ये बिलाल कहते थे चाहे हम निकल जाए ये बिलाल कहते थे